सिजावल मावा के ख़बर ॾींदा आहियूं शीतल दास कोहिस्तानी जे रिपोर्ट मुताबिक़ सिजावल एसएसपी डॉक्टर अब्दुल खालिक पीरज़ादो जे हुकुम ते ॾोहारनि मंछात फरोशनि ऐं फुरे धाड़नि में मुलविस जवाबदारनि ख़िलाफ़ कार्रवायूं तेज़ कंदे ज़िले जे समूरनि एसएचओज़ ऐं पुलिस अहलकारनि खे सख़्तीअ सां हिदायतूं जारी करण खां पोइ एसएचओ चूअर जमाली, एसएचओ बेलो, एसएचओ मीरपुर बठोरो, एसएचओ झोक शरीफ मुख़्तलिफ़ हंधनि ते छापा हणी 15 खां वधीक मंछात फरोश ऐं फुरे धाड़नि में पुलिस के घुर्बल ख़तरनाक ॾोहारनि खे गिरफ़्तार करे जेल उमाणे वधीक छापनि जो सिलसिलो जारी करे छॾियो आहे। गिरफ़्तार ॾोहारनि में मोहम्मद रहीम मक्सी, फरहान मेमन, राजा ज़हूर, हफ़ीज़ मेमन, दरिया ख़ान ख़ासकेली, जुम्मन आमू, मोहम्मद ख़ान बजूरो ऐं ॿिया शामिल आहिनि। मज़कूरा जवाबदारनि वटां कचो शराब, गुटको ऐं गैरक़ानूनी हथियार, गोलियूं हथ करे केस दाख़िल कयो वियो आहे।